Buongiorno, का हाल बा? रउआ देखतानी स्टूडेंट इन इटली सीरीज। इटली में एगो नॉर्मल स्टूडेंट के आम दिनचर्या का होखेला। हम्म, तो पहला तो होने अफोर्डेबल हाउसिंग बाटे उतना कुछ मतलब हाई फाई उतना बेसी रेंट वगैरह कुछ बा ना। अफोर्डेबल हाउसिंग माने हॉस्टल ना तो शेयर्ड फ्लैट्स वगैरह मिल जाला जो कि आगे हम वीडियो में बताइनी है कि 30-35 हज़ार में ऐसा मिल जाला। ठीक, और वो भी हम लंप सम पैसा सैम्पल बताइनी। फिर पब्लिक ट्रांसपोर्ट्स में भी बहुत डिस्काउंट्स रखे होखेला, तो ओकरा कोनो चिंता के अइसन बात नइखे। फिर पार्ट टाइम वर्क अलाउड बाटे 20 आवर्स पर वीक, ऐसा मने आदमी अपन पार्ट टाइम वर्क करके अपन खर्चा भी आराम से मने उठा सकेनिजा। फिर स्टूडेंट डिस्काउंट बहुत मिलेला, फूड पे, ट्रैवल पे, एंटरटेनमेंट मने खाना होखे या ट्रैवल होखे मने स्टूडेंट पास मिलेला। फिर हम लोगों के खाए के एक ठो कार्ड भी मिलेला स्टूडेंट लोग खातिर, तो जो कि मतलब और इजी सब चीज़ हो जाला मने स्टूडेंट लोग खातिर। फिर एक कल्चरल एक्सपोजर मिलेला, ट्रैवल अपॉर्चुनिटीज़ मिल जाला कि एक बार जैसे जैसे हम लोग अपन इंडिया में बानी तो ये एक ठो अलग कल्चर बाटे हम लोगों के। फिर होने जाए से एक ठो अलग दूसरा एक कल्चर के एक एक्सपोजर मिलेला। फिर एक बार शेंगेन में घुस गए नहीं जाए तब तो कहीं पे भी थ्रू आउट ईयू पीपल कैन ट्रैवल, तो एक तो बहुत अच्छा एक बहुत बड़ा ट्रैवल अपॉर्चुनिटीज़ भी ओपन हो जाला। वहाँ पे पोस्ट ग्रेजुएशन अपॉर्चुनिटीज का बा? हाँ, ये एक ठो बाटे कि अगर ग्रेजुएशन होए के बाद 1 साल के स्टे बैक ऑप्शन मिलेला जो कि होला जॉब सर्च वीज़ा। जैसे मान ली कि 2 साल के हमर मास्टर्स भइल और हमरा के विदिन 2 इयर्स जॉब ना मिलल कोई भी कारणवश, तो हमरा पास 1 साल के अपॉर्चुनिटी हुई मने जॉब सर्च वीज़ा पे हम हुकम कि 1 साल के अंदर हमरा के एक ठो गवर्नमेंट मने रिलैक्सेशन पीरियड देवेला कि हाँ 1 साल तुम्हारे पास और है, तुम मने यू कैन सर्च फॉर जॉब्स और समथिंग। फिर एक्सेस टू शेंगेन जॉब मार्केट एक ठो मिल जाला। ऐसा ना कि एक बार इटली में आ गए नहीं तो सिर्फ इटली के ही जॉब मार्केट के हमारे पास एक्सेस हुई, ऐसा नहीं के हम लोग थ्रू आउट ईयू वेदर इट्स जर्मनी, पेरिस, पोलैंड, इवन स्विट्ज़रलैंड, फिनलैंड, मतलब थ्रू आउट ईयू में जहाँ भी जॉब फेयर्स होता मतलब कंपनीज कहीं भी अगर अपॉर्चुनिटीज़ ऐसा मिला तटे तो हम लोग थ्रू आउट शेंगेन जॉब मार्केट खातिर मने हम लोग एलिजिबल होके नहीं जा, तो ये एक तो थोड़ा सा ह्यूज अपॉर्चुनिटी हो जाला। फिर वर्क वीज़ा स्पॉन्सरशिप बाय इटालियन एम्प्लॉयर्स, ई वर्क वीज़ा स्पॉन्सरशिप मिलेला जो भी इटालियन एम्प्लॉयर्स होके नहीं जा, जैसे कि कोई भी इटालियन कंपनी भइल तो हम लोगों के वीज़ा के मतलब स्पॉन्सरशिप ले लेवे नहीं जा कि डायरेक्ट कि इसका कि इनकर वीज़ा मने हम स्पॉन्सर करम ऐसा करके, तो वो एक ठो मिलेला। फिर अपॉर्चुनिटीज़ बाटे, ह्यूज अपॉर्चुनिटीज़ बा इन टेक भइल, फैशन, टूरिज्म, एजुकेशन सब चीज़ में। और एक चीज़ कि मने पीएचडी भी मने रउआ लोगन के अगर अगर भइल कि हम और फर्दर पढ़ाई करे चाहतनी तो एक ठो पीएचडी खातिर भी एक ठो ऑप्शन ओपन हो जाला। एक तो क्विक टाइमलाइन दे दो कि कब कब का करे के चाही। हाँ, तो पहला हुई कि पहला तो 1 साल पहले से ही स्टार्ट करे के पड़ी। ऐसा नहीं है कि हम मतलब अभी-अभी ठान लेनी और 6 महीना पहले से ही हम अपन मने मतलब स्टार्ट करे लगनी, वैसे ना होखेला। इटली के थोड़ा-सा प्रोसेस थोड़ा-सा टीडियस बाटे, तो 1 साल पहले से ही मतलब एडवांस में पूरा तैयारी करके रखे के पड़ी। तो अगस्त से अक्टूबर के बीच में हम बोलम कि मतलब 2 महीना काफ़ी सफिशिएंट बाटे। कौन सा यूनिवर्सिटी में जाए के बा, कैसे कौन सा कोर्स लेवे के बाटे, फिर जैसे सिखैनी हा इंग्लिश बेस्ड कोर्स होई उ पहले पूरा छानबीन कर लेवे के बा यूनिवर्सिटी के। फिर ओकर बाद अक्टूबर से दिसंबर के बीच में अपन उ पर्टिकुलर यूनिवर्सिटी जो यूनिवर्सिटी रउआ लोगन छाँटले होकम ओकर डॉक्यूमेंट्स बना लेवे के बाटे। फिर ओकर बाद जनवरी से मार्च हो जाला
अप्लाई टू यूनिवर्सिटी, मतलब अब यूनिवर्सिटी में अप्लाई करे स्टार्ट कर देवे हुई जनवरी से लेके मार्च तक। फिर ओकर बाद अप्रैल से जून हुई कि स्कॉलरशिप के पीरियड फिर स्टार्ट हो जाला। तो मतलब जैसे जैसे स्टार्ट हुई स्कॉलरशिप के जो जो यूनिवर्सिटी के अपन अपन मतलब तरीका होकेला, तो वो सब देखे के बाद वैसे वैसे स्कॉलरशिप के डॉक्यूमेंट्स तैयार करके ओकर एप्लीकेशन स्टार्ट कर देवे हुई फॉर स्कॉलरशिप्स। फिर जून से जुलाई ये जो पूरा टाइम हुई ये पूरा वीज़ा एप्लीकेशन करे में देवे के हुई, काहे कि वीज़ा में बहुत टाइम लगेला फ्रॉम एप्लीकेशन टू फिर वीज़ा के अपॉइंटमेंट एवरीथिंग, इट टेक्स अ हेल लॉट ऑफ टाइम। तो ओकरा खातिर एक अच्छा खासा टाइमलाइन हम लोग के प्रोवाइड डेडिकेट करे के पड़ी। फिर सितंबर में है ने इटली आ जाए के बाटे, काहे कि सितंबर में एकेडमिक कैलेंडर स्टार्ट हो जाला। तो ई अगर पूरा मने अगर एक साल पहले से सब चीज़ ठीक ठाक लाइन वाइज लाइन अगर स्टार्ट हो गए तो फिर ऑन टाइम आराम से हम लोग पहुँच के अपन क्लास स्टार्ट कर सकेंगे। जा चाओ चाओ, रउआ देखत रही स्टूडेंट इन इटली सीरीज, ऐसन और कंटेंट खातिर साथे बनल रही।